السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ پروگرام فلاح آخرت میں آواں ہاں شفیع محمد لاکو الحمدللہ رب العالمین الصلاۃ والسلام علی رسول الکریم اما بعد اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم ناظرین کرام ہے من جو 3 چوتھو پروگرام ہلے پیو کرونا تے عالمی ایت ہی اکڑو عذاب ہے جو سجی دنیا کے لپیٹ میں ورتو تھین ऐं असांजे इस्लाम जो दावा आहे ऐं ख़ासि तौरु क़ुर पाक में आयत अचे थी त अलाह पाक हिन क़ुर शरीफ़ में इंसान लाइ चए थो हर तहांजो मसइलो जेको आहे या सुवाल आहे सो क़ुर में असां ॾिनो आहे लिकुल मसइल आहिनि असां चए थो जेके बि तव्हां सां या थिया आहिनि उनजो अलाह ताला रस्तो में ॾेखारियो रब जो दावा आहे अॼु त अची हलूं था इन्हीअ त इहो इन्हीअ खे असां क़ुर ऐं हदीस मां इन कोरोना जे बारे में छा था चई सघूं अॼु असांजो मौज़ू आहे हालांकि इहो मां पहिरियनि प्रोग्रामनि में बि इहो तक़रीबनि कयो आहे पर अॼु वरी हुन में थोरियूं हर दफ़े इन में का न का नियाण या नई शइ अची थी वञे त मां चवां थो त इन्हीअ खे मां वरी हलायां सभ खां पहिरीं अज़ाबु ही जेको इंसाननि खे अज़ाबु मिले थो इहो असांजे पंहिंजे हथनि जी कमाई आहे अलाह ताला फ़रमाए थो त तव्हांजे हथनि जे कमाईअ जे करे असां ॾियूं था

ऐं हथियार तॾहिं विकिणंदा जॾहिं विढ़ंदासीं असां पाण में त वेहण जा बि उहे सामान पाण ॾियनि था असांखे मूंखे हिकिड़ी इंडियन फिल्म यादि हुई त हिकिड़ो पीउ हूंदो हुओ उनजो कमु हो भॻल दरियुनि जा शीशा ठाहिण पोइ पुट खे मोकिलींदो हुओ पोइ सुबुह जो फजर जो वञी ऐं हणी पथर माण्हुनि जा शीशा भञी ईंदो पोइ हे पो वरी मंझंदि खां पोइ वरी चवंदो शीशे बनवालो त ॾाढा ग्राहक मिलंदासीं त इन्हनि जो बि कमु इहो आहे पाण में विढ़ाए पोइ हथियार विकिणनि था उनखां ज़ुल्म करणु ऐं माण्हुनि जे मथां बमबारियूं करणु बेॾो हिनखे मारणु तेल चोराइणु वग़ैरह वग़ैरह त इहो बि हिकिड़ो इंटरनेशनल ज़ुल्म आहे ऐं हीअ जेका शइ आई आहे इहा आई आहे हिन वक़्तु वॾे में वॾो नुक़सानु उन्हनि ई खे जिन जेतिरो ज़ुल्म कयो पाकिस्तान जेको आहे सो पाकिस्तान जो इशू इहो आहे पाकिस्तान हिकिड़ो हिन करप्ट में करप्ट तरीन क कर, मुल्क थी था त इहे जेके पुलिस वारा दुकान वारनि था वरी ॾह ॾह हज़ार वठी माना कोरोना वायरस जुदा उन जे मथां बेरोज़गारी उनखां मथां चटियूं वरी जेके आहिनि जेके बिल आहिनि कॉन्ट्रेक्टरनि जा उहे ट्रेज़रनि में बंदि पिया आहिनि पोइ राति जो वञी उते ॾोकड़ ॾेई ऐं जेको आहे सो कोड खोलाए पैसा वठी अचनि मूंखे ॿुधायो ठेकेदारनि त चवंदासीं चारि परसेंट ताईं असांखां उतां पेसा ॾियण था पर उहे बिल कढणु बहिराल इहा हिकिड़ी करप्शन बजाए घटिजण जे अलाह जे अज़ाब खां बचण जे लाइ अलाह ऐं इहे इंसान हथई जेके आहिनि से आपे खां ॿाहिरि ॾिए इन्हीअ जा ज़िमेदार उहे आहिनि जेके इहे करप्शन ख़तमु करे सघनि था भला जेकॾहिं ट्रेज़री में आहे या ॿियूं कमीशनूं आहिनि तव्हां ॾिसो त अख़बार में कल्ह आहियो त जीअं हिकिड़ो बाईपास ते जेको सो अलाए ॾेढ करोड़ रुपियो कमीशन त पोइ रोड किथां ठहंदा बहिरहाल मुंहिंजो मौज़ू इहो आहे त हीउ अज़ाब अलाह ताला ॾींदो सुधरण जे लाइ अलाह ताला अज़ाबु ॾेई ख़ुशि कोन्ह थो थिए क़ुन शरीफ़ में रब साईं फरमाए थो रूज़ बिल्ला रज़ीम रब सही फ़रमाए थो सूरत उल सजदा जी आयत नंबर एकवीह में चए थो वल नुज़ी कन हूम माना ज़रूर बि ज़रूरु असां चखाईंदासीं इन्हनि खे मिनल अज़ाबिल अदना नंढा नंढा अज़ाब दूनल अज़ाबिल अकबर ल अलहम यरजू ल अलहम यरजून त जीअं नंढे अज़ाब मां सुधरी ऐं सिधे रस्ते चोर चोरी छॾनि राशि रिश्वत छॾनि बदमनी वारा बदमनी छॾनि कूड़ ॻाल्हाइण वारा कूड़ छॾनि हे जेके वोट वठंदा कूड़ ॻाल्हाए था वठनि छाजे लाइ दूनल अज़ाबिल अकबर त जहनम जे अज़ाब खां मथां बची वञनि छो त अलाह ताला चाहे ई कोन्ह थो त माण्हू जहनम अलाह त चए थो मूं तव्हांखे पैदा कयो आहे तव्हांखे मां अहिड़ा हथियार ॾिना आहिनि अकुल जा अखियुनि जा कननि जा जो हुनखे इस्तेमालु करे मुंहिंजी ॻाल्हि क़ुर में माना अलाह गुफ़्तगु थो करे तव्हां मुंहिंजी गुफ़्तगु ॾिसी बची वञो अलाह थोरी डिज़ाइन कयो वठो त असांखे जहनम में विझे तॾहिं थो चए त मां तव्हांखे सज़ा थो ॾियां हिन में हिन दुनिया में त जीअं तव्हां वॾे अज़ाब खां बची वञो ऐं तव्हां मोट खाओ लेकिन अलाह फ़रमाए थो वमन अफ़ज़ुलम मेमन ज़ुकिर बि आयात रबी पोइ इन्हीअ खां वधीक केरु ज़ालिम आहे जंहिंखे अलाह चए थो मुंहिंजी आयतूं पढ़ी ॿुधायूं वञनि या मां हुन सां गुफ़्तगु कयां क़रान शरीफ़ अलाह ॻाल्हाए थो न सुम्ह आरत अञा पोइ लिफ़्ट ई न कराइनि क़ुर खे अलाह जी ॻाल्हि ई न ॿुधनि पढ़ंदा त बिना माना जे पढ़ंदा पोइ अलाह फ़रमाए छा थो जेको मुंहिंजी ॻाल्हि न ॿुधंदो इना मिनल मुजरिमीन मुंतकिमून त पोइ अहिड़नि मुजरमनि खां असां इंत वठंदासीं हाणे हीउ जेको अज़ाब अचे थो ज़ाहिर तव्हां चवंदोसीं हाणे अज़ाब त अचे थो जिन ठॻियूं कयूं आहिनि चोरियूं कयूं आहिनि असां ग़रीबनि ते छाजे लाइ अचे थो अलाह साईं ॾिसो इन अज़ाब ॾेई नथो सघे इहो अज़ाब कीअं थींदो पोइ त फ़रिश्ता अचनि हथ में बाहि खणी अचनि पोइ जंहिं चोरी हणो हुनखे

चए थो उहो अज़ाबु जेको मां फितिनो ॾींदुसि का वबा ॾींदुसि त इहा यादि रखो हाणे मुंहिंजो तर्जुमो फितिने जो, जो हाणे कोरोना में थो कयां चवे थो ड्रिॼो हुन कोरोना खां जॾहिं मां ॾींदुसि त सिर्फ़ु ज़ालमनि खे कोन मारींदो माना त सुके सां गॾु आलाब सड़ी वेंदा व लमूं अन अला शदी काल ऐं कन खोले ॿुधो त अलाह ताला जी पकिड़ि सख़्तु आहे हाणे जेको ही आयत आहे पहिरीं ॻाल्हि त क़रान शरीफ़ कहिड़नि माण्हुनि खे बुरो थो सम्झे अलाह ताला वटि पंज क़िस्म जा माण्हू आहिनि जिन खे अलाह बुरो थो सम्झे नंबर वन ज़ालिम ऐं फसादी ॿिए नंबर में ते कूड़ा ऐं ठग टे नंबर ते हराम खाइण वारा चोथें नंबर ते टरिड़ा ऐं लापरवाह ऐं छह नंबर ते मस्जिद जा जेके कबूतर थी था वेहनि सतों नंबर जेको आहे इहो इहो मुश्किलु आहे मां तव्हांखे एंड में समुझाईंदुसि आवाम उन्नास पहिरीं त जेके ज़ालिम आहिनि ऐं फसादी आहिनि इहे अज़ाब जा मुस्तक आहिनि हिते अलाह सां थो करे त आद जी क़ौम हुई अलमतु कबे आरम ज़ात चए थो मां तव्हां ॾिठो आहे हिस्ट्रीअ में त आद वारनि सां असां कहिड़ी झुठ कई जेके एॾी वॾी क़ौम हुई जेका कालमनि ते छितियूं ठाहींदी अलतीलमुखल अहिड़ी सिविलाइज़ेशन अहिड़ो सुपर पावर इन खां अॻु में कोन आहियो हिन धरतीअ ते कंहिं बि इंटरनेशनली वरी चए थो इन खां पोइ समूद लज़ीन जाबू सखर बिलवाद वरी आई ॿी सिविलाइज़ेशन समूद जी इहे बि पावरफुल आहे इहा बि हिकिड़ा सुपर पावर हुआ ऐं इहे पहाड़नि वादियुनि में पहाड़नि में घर ठाहींदा इहा वरी ख़तमु थिया त फ़िरोन ज़िलाद वरी रोमंस आया फ़िरोन वारा ज़िलाद जिन खे लोह जो जेका असां टेक्नोलॉजी मिली वई माना हुन सां एक्सिल ठाहींदा हुआ तीर ठाहींदा गाॾियूं ठाहींदा तोबू ठाहींदा इहे लेकिन इहे जेके सुपरपावर आहे वारे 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 सां ख़तमु थींदा विया अलाह चवे थो अलहज़ीन तगौ फिल बिलाद इन्हनि सभिनी इंटरनेशनली ज़्यातियूं कयूं تغو माना ज़्याती करणु बिलाद बलद जो जमाव माना इंटरनेशनली इन्हनि ज़्यातियूं कयूं जीअं हिन वक़्तु सुपरपावर कनि था हुनखे ॿार हुनखे विढ़ा ईरान खे इराक सां विढ़ा हथियारु वरी हिकु ॿिन्ही पासे ज़ुल्म ज़्याती कंदा अक्सर फी हल फसाद वरी जिथे विढ़ाईंदा न हा त ॿियनि मुल्कनि में ताईं फसाद वधाईंदा रिश्वतूं हलंदियूं पयूं परवाह कोन्ह थींदा आहिनि याने फसादु फैलाईंदा बदमिनी फैलाईंदा इहे फ अक्सरू फी फसाद फसाद जी अक्सरनि कनि था ॿियनि मुल्कनि में पंहिंजनि में बि पोइ अलाह साईं फरमाए थो सब अलहिम रबु क सौ त अज़ा पोइ अलाह ताला इन्हनि जे मथां कोड़ो थो वसाए अज़ाब जो इन बिल मिर सौद ऐं ताला त कोड़की विछायो ताड़ में वेठो आहे त उहो बॉडर क्रॉस कनि त सटियानि अॼुकल्ह इहो पियो असांजे मथां सट सटा थी थिए तंहिंजे करे हिन अज़ाब में पहिरियों नंबर उहे जिन ज़ुल्म कयो आहे जेके ज़्यातियूं था कनि ॿियनि मुल्कनि सां ऐं जेके जेके चोरी फसाब था कनि उन्हनि खे उनखां पोइ कूड़ा ऐं ठग अलाह ताला फ़रमाए थो क़ुर शरीफ़ में वला ताकलू अमवाल कुम बई न कुम बिल बातिल माना हिक ॿिए जो माल ठगी करे न खाओ व तुदलू लिताकलू फ़रीक़म मिन اموال الناس इस्म ऐं वरी रिश्वत न पहुचायो हाकमनि वटि त जीअं उन रिश्वत में तव्हां ते ढक रखनि ऐं तव्हां वरी माण्हुनि खे दॿियो उन्हनि जा पेसा खाओ उन्हनि जो माल खाओ इहो माना चए थो न तुदुलु बिहायल हुकामु पहुचायो रुश्व जो माल हाकमनि खे लिताकलू जीअं तव्हां खाओ फरीक़न मिन अम्वालिन नास बि इस्म त माण्हुनि जो पेसो खणो माना रिश्वतूं वठो रोडनि तां कमीशनूं वठो कमीशनूं इन लाइ था वठनि

उन्हनि लाइ जेके वीबत कनि था ऐं माण्हुनि जो माल खाइनि था इन्हीअ जी मां तव्हांखे ब्रेक खां पोइ समुझायां थो त हुमज़त में कहिड़ो फ़र्क़ु आहे माना चाहे ऐं इहे छा था कनि अरहमत वबरकातू प्रोग्राम

साबकुनि जो मतिलबु आहे त ॿियनि आवाम माण्हुनि खां अॻु कढण वारा मस्जिद में पहिरीं पहुचण वारा ग़रीबनि जी मदद करण में सभिनी खां पहिरीं पहुचण वारा ऐं इहे जेके आहिनि इहे जेके से इन्हनि जो जेको साहु निकिरे थो उहो ईअं आहे त जीअं कपिड़े में ख़ुशबू उछलायो तव्हां जीअं ख़ुशबू कपिड़े में तव्हांखे ईंदी न इन इन बुत मां साहु निकिरी थो स्पेशल फ़रिश्तनि जी टोली अचे थी जेके पाण सां गुल ख़ुशबू खणी था अचनि ऐं उन्हीअ खे ॾिसी इहे तकिड़ा निकिरी था वञनि पोइ उनखे प्रोटोकॉल थो मिले आसमान जा दरवाज़ा खुलनि था उनखे सैल्यूट थियनि था माण्हू सलाम कनि था ऐं जन्नत जे दरवाज़े ते वञनि था त उन्हनि खे था तिब तुम माना वाह जो कमु करे आयो यानी रूह इन्हनि मरण सां ई में पर उते हुनजी बरदखी ख़बर आहे पर उते जेको आहे सो हुनखे अछे पखीअ में हुनजो रूह वञे थो ऐं पोइ उॾामी जन्नत में वञे थो खाए पीए थो ॿिया आहिनि विचोला माण्हू असाबुल यमीन असाबुल यमीन माना विचोला कॾहिं ग़लती कॾहिं सलती मिड़ई अलाह बचाए छॾनि ऐं बची विया इहे बि भला आहिनि इन्हनि जो फ़रिश्तनि जो ग्रुप आहे जेको जिन खे सलाम थो करे ऐं हे वालिकुम सलाम करे इहे बि जल्दी जिस्म मां निकिरी वञनि था मरण महिल ऐं हुन सां गॾु हलिया था वञनि टियों ग्रुप उन्हनि फ़रिश्तनि जो आहे जेके माण्हू جے جی سے سی زندگی برباد کر چکا ہن رشوت میں ٹھگی میں شرک میں इन्हनि खे यकीनी कोन्हे ऐं एतिरो यकीन हंदु असीं मरंदासीं इन्हनि जा जेके फ़रिश्ता अचनि था पाण सां गरम पाणी था खणी अचनि पाण सां ॾंढा खणी था अचनि पोइ निकिरे नथो इहा सकरात हिन जी लंबी थी थिए ॿाहूं थो ॿधेनि मूंखे छॾियो मूंखे छॾियो मां अधु कलाकु छॾियो मां हीउ करे चाहियां पोइ नथो निकिरे पोइ हुन मारे मारे ऐं कढनि था ऐं नबी कर सलाहु वसम्म फ़रमायो त इन जो रूह ईअं थो निकिरे जीअं डिंगरी रेशमी कपिड़े में फासंदी आहे पोइ चिके कढबो आहे इहो आहे टे तरीक़ा साह कढण जो हाणे जेको इहो अचे थो मां ॻाल्हि पई कई त ही जेको अज़ाब आहे माना हाणे करोना था चऊं इहो घणे भाङे हिकिड़ो त ज़ालिमनि खे पकड़ींदो उन खां पोइ ठग ऐं कूड़नि खे पकिड़े थो ॿियो हराम खाइण वारनि खे के। कहिड़ो आहे हराम खाइण वारा हीउ पढ़म आयतु इहो चए थो वेल आहे कंहिंजे लाइ हुमतन जे लाइ ऐं लुमज़तन इहे केरु इन जी तव्हांखे ॿुधायां तिबरी अल मुजाहिद काल अलमज़ा या कुल लहू मजा उहे मज़ा उहे आहिनि जेके माण्हुनि जो खून था पीअनि जेके माण्हुनि जो गोश्त था खाइनि इन जो मतिलबु छा आहे त माण्हुनि खे फुरे पटे अहिड़ो था कनि जो उनखे खाइण जे लाइ कोन थो मिले उन्हनि जो वज़न घटिजी थो वञे इहो माण्हुनि जो गोश्त खाइण वारा पोइ राशी हुजनि ठग हुजनि या पुलिस वारा वॾेरे चवण ते ॿधी उन खे कुटनि मारनि ऐं पोइ उहो वरी जेके कर्ज़ु खणनि या व्याज खणनि उन्हीअ खां पोइ थाणे ते ॾेई निकिरनि इहे बि इन में अची था वञनि त उहो मज़ा उहे आहिनि ऐं इन मां पोइ ॾोकड़ कमाइनि था पर लुमज़ आहे त अले माना ग़रीबनि जो ख़्यालु न रखणु उन्हनि जी बेज़ती करणु उन्हनि खे ॾोह ॾियणु त भई ॾोह माण्हू अहिड़ा आहिनि इहे आहिनि तंहिंजे करे हाणे माना थींदी त इन ॿिन्ही ग्रुपनि जे लाइ वहील आहे इहे ॿई ग्रुप इहे छो था कमु कनि सिर्फ़ु हिकिड़े रीज़न जे करे कहिड़ो अलाह तो फ़न अल अलाह जल जलाऊ चए थो अल जेके माल गॾु कनि था वरी ढेरियूं करे जमा था कनि इन्हीअ लाइ था कनि इहे माण्हुनि सां इन्हीअ लाइ ठगियूं था कनि वोट वठणु महिल सब्ज़ु पा करे ॾेखारींदा पोइ त हुनखे निहारणी कोन्ह था इहे ॿई इन में अची था वञनि ऐं इन्हनि खे सज़ा मिलंदी जेके माल जमा कनि था वरी उनखे ॻणे था रखनि इहा सभु अन माल हू अखलद ऐं सम्झनि था त हीउ माल असांजो कॾहिं कोनि ईंदो ऐं पोइ फालसीलिंग में बि लिकाइनि था वॉशिंग मशीन में बि रखनि था इहे माल ॻंढनि था अलाह फरमाए थो इन्हनि सां हाल थींदी उन्हीअ खां में टरिड़ा लापरवाह टरिड़ो उहो माण्हू आहे त ॾिसो न हुकूमत हुनखे चए थी त सोशल डिस्टेंस कयो ऐं मास्क पायो पोइ हे टरिड़ा छा था ॾियनि कुझु को कुझु कोन्ह लापरवाह हाणे इहा टर् पाई हुकूमत सां नथा कनि इहा ट पई अलाह अज़ाब था माना सीनो खोले असांखे छा कंदो अलाह जो अज़ाब माना जो मतिलबु ईअं आहे करोना न असांखे अलाह जो अज़ाब छा कंदो छॾण माण्हुनि जूं ॻाल्हियूं आहिनि इहे टरा इहे फासंदा ऐं इन्हनि जे लाइ अलाह ताला क़ुर में फ़र्मायो आहे त अहिड़नि माण्हू लक़द ज़र जिन वल इन्स चओ जहनम लाइ अक्सरत जिननि इंसाननि जी असां पैदा कई आहे केर कुलू बुलाऊं दिलि थियनि पर असां सोचणी कोन था बल हूम अयूनुनि लाइ युप्सरून बि आहे अखियूं अथनि पर हुन सां च... कम जी शइ ॾिसनि ई कोन था भल हूम आज़ानु ला यस बि आहे कन अथनि पर कम जी ॻाल्हि ॿुधनि ई कोन था उलायक कल अनाम इहे जानवरनि वांगुरु आहिनि बलहुम अज़ल जानवरनि खां बि वियल आहिनि उलायक मुल गाफ़िलन इहे गाफ़िल आहिनि इहे आहिनि लापरवाही टरिड़ा जेके कंहिंजी ॻाल्हि ई कोन था ॿुधनि ऐं पाण खे सम्झंदा त असीं अलाए छा आहियूं टिया अज़ाब मस्जिद जा कबूतर मस्जिद जा उहे कबूतर आहिनि जेके चवनि बसि बाबा दिलि साफ़ु रखो न कंहिंखे के बुरो चओ न पाण बुरा थियो पर खाओ पियो हलाल खाओ सभु कुझु ॻाल्हियूं कयो लेकिन उन्हनि में जंहिं मक़सदु लाइ इंसानु पैदा थियो आहे उहो कमु कोन्ह था कनि मां तव्हांखे ॾिसियां थो मिसाल तौरु क़ुर में अचे थो चए थो रबु साईं अजम शिकायत हाज व इमारत अल मस्जिद अल हराम कमन आमन बिलाहम जाहिदी सबीला चए थो तव्हां समुझो था त माण्हुनि खे पाणी पिआरणु मट रखणु या वरी मस्जिदूं आबाद करणु

उहा जाहिद फी सबी लीला अलाह जे रस्ते में जिदो जहदा कनि बुराईअ खे रोकनि था बुराइनि माण्हुनि सां जिदो जहदा कनि बुराइनि बुराइनि जे ख़िलाफ़ु ॻाल्हाइनि था ला यस्तन आइंदा अलाह चयो मुंहिंजे ॾाढो ॿई जिनसूं बराबरि न आहिनि अलाह िलौम ज़ालमीन अलाह तालम खे क़ौमुनि खे कोन्ह ॾींदो सती कैटेगरी जेका हिन अज़ाबे चए थी उहा आम अवाम उन्न्न्न्न्नास लेकिन आम अवाम उन्न्न्न्न्नास जेकॾहिं हिन अज़ाब में अचे थो छो त क़रान में अलाह ताला इहो फ़र्मायो आहे न चए थो त वतकू फितन तन ला तुसी बनज़ीन ज़लमिन ख़ासि आहे उन करोना खां ॾिजो उन अज़ाव खां ॾिजो जेको ख़ासि रुगो ज़ालवनि खे कोन पकड़ींदो पर इन में आम माण्हू जेके जंहिंजा ॾोह न आहिनि अवाम उनास उहे बि अची वेंदा लेकिन इन्हनि जे लाइ मुबारक आहे जेको बेॾोहो कोरोना में मरंदो उन लाइ जेको आहे सो इन लाइ इनाम आहे बुख़ारी शरीफ़ हदीस नवंबर ॿ हज़ार छह सौ अरिड़हं में आहे त चए थो मालिक

लेकिन आम माण्हू वेंदो त उहे शहीद थींदा लेकिन इहे ज़ालिम शहीद कोन्ह थींदा राशी शहीद कोन्ह थींदा हराम खाइण वारा शहीद कोन्ह थींदा ऐं मस्जिद जा कबूतर शहीद कोन्ह थींदा इहे जेके शयूं आहिनि से कोन्ह थींदियूं शहीद थींदा जेके बेॾोहा आहिनि ऐं इन्हनि जेके इंस इन, आम इंसान आहे हाणे सतीं कैटेगरी आहे जेका अठीं उहा आहे इन अज़ाब खां अलाह चए थो मां इन्हनि खे बचाईंदुसि माना कोरोना लॻंदो ई कोन केर उहे उहे आहिनि

पर विसारे छॾियऊं चए थो हरामु न खाओ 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 अॼुकल्ह मॉडर्न दौरु आहे अड़े बाबा कूड़ियूं शायदि हुन जो साईं चयो आहे ॾियणी आहे शादी भली फांसी अचेसि त फासी अचेसि त अलाह फ़रमाए थो त जॾहिं अवाम उनास अक्सरत में अची अलाह जी ॻाल्हि खे विसारे थो छॾे या उनखे पुठीअ भरो चलाए थो छॾे अंजई नल लज़ीन यन हऊन अन सू त अज़ाबु ॾींदासीं पर अंजई नल माना माना थो लफ़ी कयां अंजई नल माना निजात ॾींदासीं अल उन्हनि खे यन जेके रोकींदा हुआ

रसूला सलम जी हदी शरीफ़ वारुख़ारी शरीफ़ जी किताबु अंबिया में त हज़रत ज़ैन बिनत जहश रज़ी अला ताला अना चए थी त पुछे थी रसूल खां या रसूल चयईंसीं इहो अज़ाब ईंदो त असां में सालिया माण्हू बि आहिनि नेक वखिया आहिनि बुज़ुर्ग बि आहिनि असां उहे बियालाक थी वेंदासीं त रसूल जवाबु ॾिनो नाम इज़ा कसूरल जे बुरा बुरा माण्हू कस अक्सरियत में हूंदा त पोइ इहे साल्य माण्हू भलिया वेंदा सवाइ उन्हनि जे जेके बुराईअ खे रोकण जे लाइ जिदो जह कंदा हूंदा उहे बची वेंदा ब्रेक वठूं था इन मौज़ूअ खे अञा जारी रखंदासीं इनशा अर वबरकातू प्रोग्राम त हज़रत ज़ैनत बिन जहश हज़र ज़ैनत बिन जहश रज़ी अलाह ताला पुछे थी नबी करी सलम खां त अनोह वफ़ीना सालू चई जेकॾहिं असां में नेक बुज़ुर्ग बि हूंदा त तॾहिं बि अज़ाब असांखे हलाकु कंदो पाण सलाहु सलम फ़र्मायो नाम चीं बिल्कुलु हलाकु कंदो इज़ा कसरल ख़ुब्स जेकॾहिं बुरा माण्हू अक्सरियत में थी वेंदा एटी माण परसेंट त नथो ॾेई सघां पर अंदाज़नि चङी परसेंट हुनजी थी वेंदी त थींदो तंहिंजे करे हीअ जेका आयत अचे थी चए थो अलाह जॾहिं अज़ाबु ॾेई क़ौम खे पो अलाह सां चवे पोयां फलौला कान मिनल कुरून मिन उलबकीअ ताईं यन हऊन अनिल फ़साद फिलर् चई जेके सालिह माण्हू हुआ समुझ वारा माण्हू हुआ जंहिंजो असर रसूख हो अ उलबकी आहे जंहिंजो असर रसूक हुओ मुआशिरे में त इन्हनि इन आवाम में इन बुराईअ खे फसाद खे ठगीअ खे अॻु खे ॾाकनि खे इन खां रोकियो छो न माण्हुनि खे छो घर में वेठा एसिन में छो वेठा चुप करे अख़बारनि में ख़बरूं पई ॿुधनि छो न इहे निकिरी जे तूं वॾेरो आहीं त छा तुंहिंजे तव्हांजे हथ में राज आहे त तूं पंहिंजे राज जे माण्हुनि खे कंट्रोल कर न त छो था माण्हू ठगियूं कंदी आहे अॻु कंदी आहे खां अधु अधु कमीशन असां वठंदासीं त चए थो पोइ छा थो चए अलाह साईं इलाह कली अंजईना मिनु लेकिन अल्लाह चए थो उन्हनि में चंद माण्हू अहिड़ा हुआ जेके हुनखे रोकींदा हुआ अंजईना मिनु जिन खे असां हिन अज़ाब खां बचायो वतब लज़ीन ज़लमूमा उत्रिफूफी ऐं जेके अमीर माण्हुनि जी जेको रिहाइश ऐं उथणी उन्हीअ खे माण्हू ॾिसी वात विस्काए उन्हनि जहिड़ा थियण जे लाइ चोरियूं ठगियूं कंदा ऐं उन्हनि जे पोयां हलंदा वतब लज़ीन ज़लमू माउ त्रिफूफ़ी वकानू मुजरमन ऐं इहे बि मुजरम हुआ इन्हीअ जे करे रसूल जेको आहे उनमें हाणे अज़ाब खां बचण जो सुनत तरीक़ो अज़ाब अचे त कीअं बचिजे इन्हीअ खे इन्हीअ मां हदीस अॻ में ॿुधाई आहे मुतफ़िक़ अल हदीस आहे त अञा बि हुरई रसूल अलाह वलम तकून फितनतुनि चई को ज़मानो ईंदो जो फितिरो थींदो हाणे मां ترجمو मां ईंदो کو कयां को ज़मानो ईंदो जो مثال ईंदो मिसाल इन में छा कजे क़ाइद फ़ी आहे ख़ैर मिलियलु क़ाइमु उन में तव्हां जेतिरी हरकत घटि कयो बहितरु आहे याने क़ाइदु फी आहे जेको वेठल आहे उहो बहितरु आहे बचंदो जेको बीठो आहे माना बीठे खां बि वेठो बची वेंदो अल क़ाइमु फी आहे ख़ैरु माशी पर जेकॾहिं बीठो आहे उहो बची वेंदो जंहिं हलण वारे जे मुक़ाबले जो घिरी पियो आहे मार्केटनि में घिड़ियो पियो थो वञे वल माशीफ़ी من ख़ैरुनि में न साई पर कर... हिकिड़ो माण्हू मजबूरीअ में वियो बि आहे त उहो बहितरु आहे जेको डोड़ूं थो पाए माना हिकिड़ो दफ़ो वेहो वरी वियो वरी वियो वरी वियो धंधो बंदी नथो करे यानी मतिलबु बसी नथो करे तंहिंजे करे पाण सलाहु सलमे फ़र्मायो त जेको शख़्स इन फितने जी तरफ़ नज़र खणंदो यानी मां मन मा... मा... तशरफ़ तस तश तस हू फमन वजद मलजनि ओमाज़न इहा अज़बी ई त इन जो माना आहे त जेको शख़्स फितिने जे, जे तरफ़ु निहारींदो उनजे ज़ में अची वेंदो लहज़ा जेको उनखां बचण जो को ठिकाणो ॾिसे त लिकी वञे माना घर में आइसोलेट थियो इहा आहे रसूल सलाहु वलम जी असांखे हदीस या मुस्लमाननि जे लाइ त तव्हां इन अज़ाब खां बची वञो इन फितिने खां बचो हिन तरीक़े सां तंहिंजे करे हीअ जेका हिकिड़े गुलज़ार जी हिकिड़ी जेको आहे सो पुराणी आहे کرونا کا اگے جو انجوڑوں بے تھا چاہے تو بے وجہ گھر سے نکلنے کی ضرورت کیا ہے موت سے آنکھیں ملانے کی ضرورت کیا ہے سب کو معلوم ہے باہر کی ہوا قاتل ہے یوں ہی قاتل سے الجھنے کی ضرورت کیا ہے ایک نعمت زندگی اسے سنبھال کر رکھ قبرستان کو سجانے کی ضرورت کیا ہے دل کو بہلانے کو گھر میں ہی وجہ کافی ہے یوں ہی گلیوں میں بھٹنگنے کی ضرورت کیا ہے انہیں کھاں پو जेको आहे सो ॿियो छा कजे इन जो ॾस इहो आहे त रसूल अलाह सलाहु सलम हिकु दफ़े वेठा हुआ हज़रत अली कर्म अलाह वजह रज़ू रज़ी अला तालीम हज़रत करम अल वजह नबी हज़रत अली करम अलाह वजह जेको आहे सो वेठा हुआ त नबी करी सलाम फरमायो त को ज़मानो ईंदो जो फितिनो थींदो माना वबाऊं थींदियूं लड़ायूं थींदियूं फितिनो माना हर क़िस्म जो फितिनो फकुल्त हज़रत अली करम अला वजह पुछ चयईं त मां पुछियोमांसि मल मखरज मिना चई त निकिरंदासीं कीअं या रसूल अलाह इन मां कीअं जान छुटंदी काल किताबु ला इहे चईं क़ुर शरीफ़ इन में हलु आहे इन में अॻे वक़्त जूं ख़बरूं बि आहिनि पोएं वक़्त जूं ख़बरूं आहिनि ऐं इहो ई जेकॾहिं तव्हां पढ़ंदव त उन में तव्हांखे इनशा अलाह ताला फ़ाइदो थींदो तंहिंजे करे अलाह साईं दावा कयो आहे लक़त सरफ़ नाफ़ी हाज़ल क़र कुल मसलनि असां इन क़ुर शरीफ़ में इंसानु लाइ हर सिचुएशन कवर कई आहे पर कानल इंसानु अक्सर शइ जदियल आहे पर माण्हू आहे चेड़ाप ऐं जेको आहे तकड़ि करे थो अलाह जी ॻाल्हि ॿुधे कोन्ह थो मज़ेदार ॻाल्हि इहा आहे त असां क़रान शरीफ़ खे अलाह जो किताबु सम्झी चुमूं था पिंघे में लोॾियूं था रेशमी कपिड़नि में वेड़ियूं था मथे ते रखूं था चोरनि खां भॼाइण लाइ पेतीअ में रखूं था त माना इहो क़रान न आहे इहो बुत आहे तव्हां बुत करे छॾियो आहे बुत में क़ बुत छा हूंदो आहे बुत माण्हू मूर्ती ठाहींदा आहिनि उनखे सुहिणा कपिड़ा पाराईंदा आहिनि लिपस्टिक लॻाईंदा ख़ुशबू हणंदा पोइ बुत जे आॾो बि ॻाल्हाईंदा ऐं इहो सम्झंदा त असांजी ॻाल्हि ॿुधे थो ऐं पर उहो ॻाल्हाए कोन सघंदो आहे क़ुर शरीफ़ ॻाल्हाए थो जॾहिं तव्हां क़ुर खे पढ़णु महिल उनजी माना कंदव त अलाह ॻाल्हाए थो कलाम अलाह माना अलाह थो ॻाल्हाए हे क़रान जेको आहे सो अलाह खुदि थो ॻाल्हाए हाणे तव्हां अलाह खे ॻाल्हाइण ॾियो कोन्ह था अलाह तॾहिं ॻाल्हाईंदो जॾहिं तव्हां हुनजी ॻाल्हि पढ़ी ऐं सम्झंदव तंहिंकॾहिं तव्हां हुनखे ॻाल्हाइण ई नथा जो रुगो चुप कयो वेठो पा पाण त इहो जेको आहे मां कोन्ह थो चाहियां शाह लतीफ़ जो तस्वर काइना जे किताब मां खे सूमरे जो मां एक्सट्रेट कढियो आहे चवे थो जेका क़ौम क़रान हकीम ते ईमान आणे उनजे चवण मुताबिक़ अमल कोन थी करे त अहिड़ी क़ौम लाइ क़रान हकीम हिकु बुत जी हैसियत रखे थो अहिड़े ज़बानी ईमान सां क़ौमुनि में तको ऐं परहेज़गारी सिफ़त पैदा थी कोन्ह सघंदी चए थो तव्हां अहिड़े इंसान लाइ कहिड़ी राय काम कंदव जेको बीमार हुजे ले लेकिन दवा इस्तेमालु करण बदिरां हकीम जे लिखियलु नुस्ख़े खे सिर्फ़ु दुहिराईंदो माना हकीम जो नुस्ख़ो मिलियो आहे हाणे हुनखे वेठो पढ़े वेठो पढ़े अदा ख़तमो करे हा त मां हकीम जे नुस्ख़े जो हिकिड़ो ख़तमो कढियो अदा सत ॿिया बि कढो वरी वेठो सत दफ़ा पढ़े न सम्झे त इन में छा लिखियलु आहे न उन नुस्ख़े ते अमल करे जो वञी सुतियूं वठी थिए त छा अहिड़ो इंसानु शफ़ा माणे सघंदो कतई न क़ुर सां बि असां ईअं था कयूं इन ते जेको सो असांजो हिकिड़ो असां ते इन ते अमल कोन्ह था कयूं उनजे चवणु पोइ केॾा शफ़ा थींदी केॾा हे अज़ाब वेंदा केॾा हे बेरोज़गारी ख़तमु थींदी केॾां हीउ जेको सो बदमनी ख़तमु थींदी

जिन में हिन खे तव्हां महीनो खनि रखंदव त उहे हुनखे शराबु छॾाए सघनि था छाकाणि यकदमि छॾींदव उनजे बुत ते सूरु पवंदो हुन खे तकलीफ़ थींदी त हुनखे अहिड़ियूं दवाऊं ॾींदा ॿियो जो आहे त जीअं इस्लाम मां शराबु जीअं ख़तमु थियो त सभ खां पहिरीं अस जेके नबी करी सलाम जे ज़माने में माण्हुनि में शराब आम हूंदो पोइ क़ुर में आयत लथी आहे त शराब में नफ़ो बि आहे नुक़सानु बा त इन में जेके ॿिया घणा माण्हू हुआ जेके से चवंदा हाणे जॾहिं अलाह चए थो तॾहिं नुक़सानु वधीक आहे नफ़ो घटि आहे छॾे विया वरी पोइ अॻिते हली अलाह ताला, ताला क़र में चयो त ला तक़रबू सलाद व अंतुम सुकारा जे नशे में आहियो त निमाज़ न पढ़ो जेसि ताईं नशो एतिरो न लहेव जो तव्हां सम्झो त निमाज़ में छा थो चवां त इन्हीअ में वॾी अक्सरत माण्हू शराबु छॾे आहे आख़िरि में वञी सफ़ा पका जेके शराबी बचा उन्हीअ लाइ क़ुरान में लथो त हाणे तव्हां इनखे छॾे ॾियो पोइ उन्हनि सभिनी छॾे ॾिनो माना तव्हां तदरीज कयो तव्हां सां जेकॾहिं हू करे थो जेकॾहिं शराबु पए थो त घटराईंदा वञो घटराईंदा वञो या हुनखे एडमिट करायो ॿियो को तरीक़ो कोन्हे उनखां अलावा सूरत यासीन उन जे मथां पढ़ो सूरत आयतल कुर्सी पढ़ो तंहिंजे करे अदा क़ुर खे सम्झी पइणो आहे जेकॾहिं तव्हांखे डॉक्टर दवा ॾे रुॻो उन दवा खे पढ़ंदा वञो पढ़ंदा वञो ऐं जा ख़तमा कढो पर उन दवा खे अखियुनि ते रखो नुस्ख़े खे मथे ते रखो कोन फ़ाइदो थींदो जेसिताईं क़ुर खे तव्हां न समुझंदव अलाह ताला खां मां दुआ थो कर हिन कोरोना खे समुझण लाइ तव्हां क़ुर शरीफ़ माना सां घर में पढ़ंदव ऐं हींअर वांदा वेठा आहियो जेको वॾो घर जो, जो आहे सिंधी तर्जुमो जेको आहे पंहिंजे ॿारनि खे ॿुधाए बाबा अलाह हीअं थो चवे घर वारनि खे खे धीअनि खे زالن کے سبنی کے تا درس کراؤ روزانہ درس کرو ان شاء اللہ تعالیٰ ان اللہ تعالیٰ تن حفاظت کرو سبحے رب العزت ربل اما یسفون وسلام علی المرسلین و الحمد رب العالمین